তেতিয়া কি কবি অ পাজি বেড়ে পুনা ও পাজি পেন্দি পুন্দু খাতি পাঞ্জাবী পাৰিছো মানে তোক পাঞ্জাবৰ পৰা মানুহ আহি উঠাই নিয়ে নেকি ঠিক নাই মোৰে জান ললু বাছি তোমাক মোৰে জান তুমি বা কোৱা কি মোৰে জান নে কৰিবা तेनू लखा तो छुपा के रखा खाती सजा के तू है मेरी वफा रखा पड़ा के मैं तेरे लिया यारा ना पावे कर आंटी तुम्हार नामটা কি नामेनु गीतांजलि गोगली खु उपाधि स्कूल नहगा माती ताते को मस्तानी सस्ता बिना बाजो आज के लड़के I tell you कितने लल्लू what to do